शादी भइल? हाँ, तो तैयार में थोड़ी ना बैठल रहा हो। सही कइला। शादी तो करे ही के रहा है। वैसे एक फोटो दिखा सकेला? केकर फोटो? वो खुद किस्मत इंसान के जेकरा साथे तोहर ब्याह भइल। ना ना, तू नजर लगा देबू। अरे ना ना, हम नजर ना लगाई, बस एक बार देख के डिलीट कर दे। नहीं, हमके भरोसा ना बा और हम केहू का नजर ना पड़े देले। तो के हमार कसम, अगर कबो प्यार केले रहला, एक बार भेज दो फोटो प्लीज। ठीक बा। ई तो हमार फोटो बा। तो के जाए के बाद हमें केहू से मोहब्बत ना भई। फिर भी तो अपना चेहरा पे स्माइल रखेला। तोहार ख्याल सुन के हम खुश रहिले और तोहरे खुशी में ही हमार खुशी बा।